हमर मन के सियान मन ह जेन वो समय रिश्ता चलात आत हे, गंगा राम यादव यहाँ मौजूद हे, हमर पूर्वज मन, हमर दादा परदादा चले आवत हे। मितान बदे त फूल दाई, फूल ददा, अउ खास करके हमर जे रिश्ता हे, वो यादव समाज के सग कका बरोबर हमर वो रिश्ता ला कायम रखथन। ओदे गंगा राम बैठे हे, गोदी में खेल के हमन बड़े होए हन। अउ हमर जेन छत्तीसगढ़ के पृथ्वी के का धरती के कोई गौ वंश हे, कोनो गौ के रक्षक करैया हे, जे शुरुआत ले गौ माता के सेवा करत हे, ऐसे यादव ठेठवार समाज के दर्शन कर लूं अउ आशीर्वाद ले लूं कि मैं आपके बीच में आया हूं। मैं सौभाग्यशाली हूं कि अतका सारा जेन गौ वंश के जेन हवा, जेन गौ वंश के जेन मतलब कहा जाथे ना, जेकर वंश गौ वंश यादव ठेठवार समाज, जेकर दर्शन कर ले तो साक्षात कृष्ण भगवान के दर्शन हो गए, ये मैं मानता हूं। तो आप सबके मोला दर्शन मिल गए तो मैं अपन आप ला सौभाग्यशाली समझता हूं। पुल निर्माण के तक बहुत दिन ले हमन मांग करत हन, महूं मुख्यमंत्री महोदय ले महूं आथव जाथव। पुल अगर बन जही, यहाँ हजारों के संख्या में रोज कमाए खाए बर रायपुर जाथे, उरला सिलतरा जाथे, हम पठारी घाट ले अगर घूम के जाथन तो हमर समय ज्यादा लगथे। ए मेर कम से कम 30-35 गांव ला फायदा मिलही। तो मैं चार ठक गाय रहिबे करत रहिस, अब तो जब तक दूध देवा तब तक पालत हे, लेकिन यादव समाज आज भी, यादव समाज के घर में जाबे, दू चार ठक, दू चार ठक नहीं मिले, लेकिन एक ठक गाय जरूर मिलही। आजकल मैं जानता हूँ, दूसर घर में मिलही नहीं मिलही, लेकिन यादव समाज के घर में गाय जरूर मिलही। मुन्ने उनारा में तो देख रेख करिया कि नहीं रखे, लेकिन मैं आश्रम बना, आप सब ला बताना चाहत हूँ, कभू आने वाला समय 38वां अधिवेशन के बाद 39वां अधिवेशन मनाहू, मोर गांव गोमची में, काबर धेमदा ब्लॉक भले ऊपर आथे नहीं आए, मैं नहीं जाना, लेकिन ये नदी क्रॉस करके गोमची करके गांव है, अगर वो मना सका तो सब चीज के व्यवस्था, स्टेज बने है, खाना पीना के व्यवस्था मैं करवा दूं और बढ़िया आके वहाँ अधिवेशन मनाओ। मैं 250 बेड के बहुत बड़ वृद्धाश्रम बना है। जेन दाई ददा जेकर सेवा नहीं करे, तेन ला माँ बाप बना के मैं सेवा करत हूँ। 82 झन माँ बाप है जेकर भी मैं सेवा करत हूँ। मध्य भारत के सबसे बड़े आश्रम में 40 एकड़ में बने हैं और 15-20 ठक गाय हमहूँ पाले हूँ, एक ठक छोटे से बना के रखे, ओकर सेवा वेवा करत हूँ। यादव समाज शुरू से मेहनतकश समाज रहे, कहिथे ना, जेन में डंडा मार दी, तेने में पानी निकाले के ताकत यादव समाज रखथे। बंजर से बंजर जमीन दे देबे, तेमा आज कुछ भी उत्पादन करे के क्षमता रखथे। गाय बर नहीं, कुछ नहीं होही तो गाय के चारा के व्यवस्था कर दी, बंजर भूमि जेमा कुछ नहीं होथे तेमा चारागान बना के चराए के व्यवस्था कर दी। ऐसे यादव समाज में ओतका ताकत है। राजनीति में चाहे कोनो पार्टी हो, यादव समाज ला नजरअंदाज नहीं कर सके। यादव समाज के व्यक्ति चाहे ठेठवार यादव समाज हो, अउ जेन भी आपके यादव समाज में कौन कौन से होथे, हर जगह पूरा हिंदुस्तान में एक अलग पहचान है राजनीति में। तो आप सब संगठित रहो, आने वाला समय आप ला भी जेन हक अधिकार है तेन मिलही और सामाजिक रूप से आप आगे बढ़ो, संगठित रहो। हम सब आपके साथ खड़े हैं। यादव समाज में जन्म भी ले हैं, लेकिन यादव समाज के दूध दही मक्खन ला खा के आज ये मंच में खड़े, तो आप सबके आशीर्वाद, आप सबके